ओरी वाह होई देखो हो नींद मारल एगो ना दू दू गो तकिया मुड़ियो तर आई गोड़वो तर इनकर न राज बाटे आ कितना ठाट बाट से सुतल बा दू दू गो लगा के तीनों लगा लेतन तब न तो ई काहे के बा कोही आ इतना भोला भाला अनाड़ी आ ये तो एगो बानी लागे के भसुर लेकिन गांव घर सब देवरे कहेला तो हम काहे कहीं भसुर आए हमार के उमर मजाक करे वाला देवर हइये नहीं का बाप रे बाप हमार तो भतार कब ऐसे लेके सुतले ना होंगे कि जैसे ही तकिया के थके सुतत हन ए सुता फाला ना करते हम कैसे कहेंगे हम सुतल नहीं जागल बानी ए तल थे रह ना तिलैबू न तो तिहु आ जाई त ताम दबरा जाई कहते हम धते सुतत न तो हालत दुला मत भार पड़ता लो ढीला तो देनी ये जब तकिया के इतना प्यार से बोलतनी तो मेहरानू रही तो कैसे कैसे का करती तोरी थी तू होता हो तकियो बात करेला ना सुतला में ए लौकतार और फाट गइल बा ए देवर बबुआ फाट गइल बा और फाट गइल बा अरे उ ना तो हो ई हां फिर तो तीन दना दो और यो फाट गइल बा तो हेनिया नीचे बाता कथनी हम तो नहीं न हमर पैंता फाट गइल बा पाट के कहतन हम पाट देखतनी हाँ तो अथली बिस्तिमती सामान पायत में न बा इज्जत जाए वाला सो कोई कहेला कि कुछ बुझेबे ना करेला तो हिंगे इतना लम्बा चौड़ा बात बोला तनी ताय वो लियावो तनी पियावो तैया ता कितना प्यारा तुझे रब ने बनाया कि जी करे देखता रहूं देखा भर पेट बेरा देख ली हो देखला ले पेट भर जाई तब तो देते पेट भर देले मार ए तो हबो तो पूरा दंदी छोलते दे ए आई हो दादा ई का हो कि ढोड़ी हो कि नार हो का हो ए दरमी होत बा गर्मी लाइन तो बना बाप रे बाप है भीड़ नहीं थे दोई बॉडी बिल्डर है देख एगो हमार भतार बाकी कतनो खियाइला केतनो पियाइला ना मोटाता ना गोटाता आई कितना भोजन खियाई ए ऐसे पता बा के करला है इंसान हवा के जानवर लेकिन ई तू का खा लो कि दिन पर दिन मोटा लो रोटी छैन चावल छैन दाल छैन वो तो हम तो जानते बाने अच्छा ई बताओ देर बबुआ बोला भौजी हमार भौजी ठीक साथ बाजी जम लिपस्टिक मारते तादर मारते ओहो दान मारेला होता दरवा सचो पूरा समझ मरखा हवा कजरवा जान मारे लाहो देवरवा तो ऐठन बात तो हतरुती थरवा हमार दिल के धड़कन चालू हो जाए क्या हम तो ही अपना बारे में
छरवा उठाता थी जिंदगी मर जाई तुम्हारे में। उठावा के ललिया कानवा के बलिया कि आँखी के रे काजरवा जनमर देवरू हो ललकई चुड़िया कितना हिलावे लई मानवा। हिलावो तो ना। हमारा पर ध्यान ना देला हमार सजनवा। तो हम बानी न ध्यान देवे थातीन। ये तो सोच के आइल हनी। तब अच्छा एगो बात बताई। देखो तू जवन कहबू तवन हम लियाई। ये बात बा। हाँ दब दब तहबू बिरेत लगाई दब दब तहबू देर लगाई बिले तो लबू पी बिहार यार गोरिया आके बैठ जा ले चलो हमार अंगिया के बैठ जा आके बैठ जा आते बैठ जा कि ले चलो पी बिहार रजऊ आके बैठ जा। हम बैठियो जा ना हम ड्राइवर हई थवारी बतोरी गाड़ी पर दारी पर। तोरा का तो मन तो करता ना कि काट दी। ई भाई सुन ना काटे के सिवा कुछ आ जाता जानते नहीं रउआ बोल भाई के हाथ सामने आके अब बैठ के हई 1 इंच के फर्क नहीं थे। हां तोर भसुर लगे ने रउआ से बढ़िया बनी राउर भैया हमारा सब बढ़िया बनन। हाँ, अच्छा हमारा पर ध्यान देता देता वाला हलिया न लिया दे हलू का का हाँ कि जैसन सोचले रहनी वैसन धनिया मोर नहीं खू अब भसुर संग जोड़ लगता। इनकरे जग बाड़ू तू हमारा जग थोड़े बाड़ू रहनी वैसन धनिया मोर बारू थामर न दोर बारू हो। लिया जा थे दावल जाला लिया जी बा कहाँ तहां ले गई लिया जा कहां मा लिया जा हटा बकल कर हट त हमार ले गई बियाह करबो ते तरह बियाह। कर ले तो तोर मेहरा रही तो हम कहते बियाह तू बियाह कर रखला ना हमरा रखला नहीं ना बड़ा कहां रखले बली रखला नहीं खा ये रखले रहती त हमारा तेहने रहती रात भर छुटती हमारा थने बतिया तर सुतते होई एकर कोनो ठीक बा त हम तेरे ततिया धत छुटी न थार तही हे तरे तू ता जान तर हम दानी न ततिया धत जा एकदम उहे बाड़ू हम ततिया धत छुटी ना भाई हो ततिया हमार नाटक करे लगी हो पता मार के मरले कि हो पियावा से नीक बात किया हो कबहू जवाब ना देला ना उ जवाब ना दी ओ जब मर्जी तब दे दी का जब मर्जी तब दे दी प्यार दे दी लड़का हो खा दी तकिया लड़का हो खा दी उठल बा ला हो खा दी हो खाला। अच्छा बताई तो कि तकिया से लड़का हो जी तो मर्द के का जरूरत बा। अच्छा ये बताओ जब तकिया से साच निक कहता बा नहीं। सुन तकिया निक बा तो हे भातार के काहे बैठे रे बाड़ी ई ना देवर रही सब गांव के देवर तो हमरो देवर नहीं गाँव देवर कहे तू देवर कहबी कहम हैं केकरा से मजाक करे जाई। अरे पगली भैया जी लगे हम तोर हम कता ना समझाई चुप रही जी भर गांव का की त केकरा पता की ओए की से बात जब सब गांव हां ते पता थई बा ते था ता काका हार पानी फेत तरंते सही हे दादा राम मत करवा जो ए जले देखो ए बिना भैया लड़ले ई हाल बता लड़बा त ता करबा हो सुना भाई हो ना हां भाई है हां ए तो तान हमार बात मन माना तू हमार बात मन बो हां तू हमारा ते दारी 33 पर अच्छा हम थावारी भर तले रे यूपी बिहार अच्छा हां भाड़ा कमाई अच्छा और ता था तोती किन देम तीनों आ दिन भर तारा गाड़ी चलाए घर में रुक नहीं के चलाए हां तम तार मेहरा तो हम थोड़े चलाई ना चल आजे गाड़ी की नहीं ई सब कुल का बको तनी पता बा हमरा से हंसे बोलाला केहू नहीं की सब भर गांव हमरा भसुरे बाड़न है हे तरीका करने जानाला कि ना मोर धनी थाता ओए छते तो लइता नहीं तो होत सही बात कहतन जी हाँ। हमार लागत कि रउए से लइका पहले होई हां बियाह रे कली ना तो पहले रउए लइका होई तब जाके जाना था कि हमार होई तो होई ना तना बियाह तरतल बैता होई मेहरा आरु के लइका होई मेहरा रे पगली इकुल का कहत रे सही कहतनी सही कहत रू बियाह कोटवा दिहन जा देखियो 9 महीना बाद हमारे से लड़का हो हार बहन भी आए तो सुंदर थांधर बियाह तर वाली रउए चाह के दिमाग से हम तार बियाह फुआ तो करबै होतो तार मोथी ते होतो तार चाची ते होतो आय इहाँ के घर तार में नानी बगली तो लइती ते होतो ए नानी के तू नीचे जा नानी तो लइती ते ए भैया तरह से बियाह तरा दियो नानी के लड़की से हां आह, नीचे जा नीचे नीचे जा
अब माने मन के सुते के हमारे घर में सुतब अरे तू यहाँ अपना घर घर में है। सुत इनकरे घर भुला तो रही तरह ओ तू नहीं आइल बाड़ू इनकरा घर में नहीं दिमाग जाना तो पगला ले जी ओसन तो नहीं करते रहो कि हमार दिमाग पागल आ जाई पागलन के घर से पागल हनी चल चल हमारा चल निहुरा खराब तो तू देख चल ना ना हम मनबे ना ले कर जैसे निहुरा खेत में निहुराई खेत में निहुरा ले जा जो ना खेत में ना आई जानत ये कहानी निहुराई कहां निहुरा जानत या कुल जानत ये कहानी निहुराई कहां निहुरा बहू मचानी में मातानी में ई थरवैता सब बतिया उतर चल ए ना दलानी में बमाजा ना पलानी में कि जवन माजा बटे राजा जी हमार बसुर जी के घर जातनी मस्त बनो रे जातनी देखो चल भी ना जातनी चल जातनी जी तो दा तब तो दा जी रोइबू था बिलाई चल तो चल ये बरा निहुराई तो बुझबी रे थारबा रे तो ही तरह निहुरोइब हां निहुरो ही में हमार मेहरारू हमार जौन मन गिरतौन करो ना निहुरब डाला नारा सबर दई बिया बोवे के बा सब्जी के हाँ। रहर बोवे के बा चलो ऐसे कनी पलानी में आ जाई चल चल नारा सबर दई चल आव तनी नारा सबर दई अरे कुछ होई हो ए बरा सहूर सीख दिहनु हो निहुरा दो ना बता दे ले बनी नत निहुरा ये रे तो थार हम देखे तो थे निहुरावत तर चल तू